पुरान बेवकूफ हो कि नया पर बेवकूफ बनता 3 साल से तो कहता कि श्राद्ध बीत गई भैया जी कहले हैं कि श्राद्ध बीत गई जो पिंडदान ना होई तले छुटका ना उतरल कहले हैं बेवकूफ बड़ा छुटका उतर गइल बा पिंडदान ना होई तले छुटका ना रहेला पिंडदान ना होई तले माई बाप के ऋण से ऋण बेटा लो ना हो ना ई मत कह जब नूने मिल जाला वही बड़ा छुटका खत्म हो जाला तू बेवकूफ बनत नहीं खा बाड़ा पहले ही से बनता नया पता रोक देती राम जी पूरी चलाओ तू पहले ही से बेवकूफ बाड़ा राम जी पूरी चलाओ तो राम जी पूरी चलावत रहले आई पतल पर गाड़ी मारत रहले छेपा कथा ना बताओ रिफाइंड के पूरी चलता हम होला जामो राम कौन रामायण से पढ़ले बड़ा कौन लिखले बाबू आनंद रामायण से पूरी वाला बात कहां पूरी लिखल बा इस कलर के आनंद रामायण से पढ़ले बड़ा हमें पूरी लिखल रामायण से राम जी का तो पूरी चलावत रहले उनका सेना ना रहले ना उनका नौकर चाकर ना रहले पागल हो हे जा हे परिवार माइल बड़ा मालिक रो पूरी चलावत तो नहीं हम वो खाती भाड़ा पर आइल होई अरे वो पूछत हो कि भैया ठीक बन है जे पूरी दो का तो राम जी पूरी चलावत रहले आई पता लेके पहुंचर ले हो जा कौना रामायण में पूरी लिखल बा देखावस तो अभी पूरी बा में लिखल बा पूरी बाकी श्राद्ध में राम जी पूरी चलावत रहले खैर कोनो बात ना दोसर ब्यास रही तो बंद करा दी दिन के अगर पूरी कहा खैर चल कोनो बात ना तनी लोय में चलो पूरी न मत कहिए ना मिलजुल के गाली के होगा कहला है कि चुटकुला काहे कहलो कह चुटकुला एहू मेरी कहम 3-4 गो लेदारियो गए काहे ना गई ब्यास लो नाचता तू हो हिलावत रहत नहीं बा हम हिलावे लायक नहीं खी त जरूरी बा कि तू पिस्टल निकलबो तो हम पिस्टल से जवाब दे तू पिस्टल निकलबो तले कोनो मुरचाइल न हरनी मार दी 2 महीना बाद टेटनस से मर जेबो अरे एक होगो तो ऐसा मौगा बेटा जैसा डुमरसन का लगे मत कहे कि राइफल में गोली चढ़ावते बड़ो तले तहार ऐसा चीज कस के दाब दी 9 टन ले बचीते गिरल बड़ा राइफल ले ले त तू नचबो लो फुहर पातर बोल बोलो त हम चुटकुला कहब ना कह गावला गुने कमलबास मत बनो छेछरा कहि का जाड़ा के मौसम बा छोटू बाबा वो दिन का कहला रमन के सबका के मुआ दहल कहला रमन ओकर पे जवाब ना दिए ए बड़ा के जवाब कहले है कि अब हेन तब है के ससुर मर गइले हां जाय दो उनु मर गइले तू बाड़ो नु बारा नु भाई हो तू भाई हो हमार वो मर गइले कोनो खर्ची देतल है ससुर हमरा के तू बारा नो तू बाड़ा हमरा छोट भाई त हमरा कह के कमी बा के तारो ससुर मरे वाला बाड़े वो मर जे है तो हम बानी ना तरह के सेवा करे खातिर घबराइया मत मटन यार झुकलो मत कुल देना मिल के ले लो ई नंबर सर्दी के मौसम बा दिसंबर महीना मंटू भैया डेटो बता दो कतनो बड़का 27 के वो हीरो बन जाई नेता बन जाई कहां ले आले चौकट के बहरी चौकट के भीतरी गुड़ परी सारा मलिक ही मेहरा रोल चल मुझे केहू अपना के बनत होखे तो हम ना मानो नंदलाल तो बैंक मैनेजर बड़ो चाहे विधायक बड़ो 6 बजे तहार छुट्टी हो गइल बा 8 बजे जइबो तो मेहरारू तरह के निमन भाषा बोली क बजे छुट्टी भइल 6 बजे 8 बजे ले गाड़ी मारो तो कहां रहले रे उदंड स्वर में मेहरारू बोली अब बर्दाश्त कोई तहार काम कर ले बा चाहे केहू हो के भैया रात में गोजन हो जाई विष्णुनगर निवासी धर्मेंद्र सिंह जी तो बुझा तक कि 1000 के ऊपर में कहा होई भोला दानी बनौले रहे हमनी के कहना जरूर 2 आदमी का फरमाइश बा 20 बरिस पुरान गीत हो खिसेबू तो मर जाए तड़प के
वही में फिर होई भैया का फरमाइश रहला एगो जाड़ा वाला मार के अब जब फरमाइश बता दो अजीत नीमन गीत को नहीं गावल अच्छा चीज हो हाँ पब्लिक के दिल में रहल ओकरो से अच्छा हो हाँ ये तो हमारा गायकी नीमन बाकी बाउरो से मतलब नहीं है नको नको हम पब्लिक के दिल में बानी ऐसे मतलब बा बोले बा मोदी जी से नीमन नीमन नेता लोग बैठल बा मोदी जी का कैरेक्टर है व्यवहार है कि लोगों का पीछे भागता तब लालू जी के जितना व्यवहार बा उनका व्यवहार से अनुबा नीतीश अपना व्यवहार से अनुबा अब चाहबा कि सब वोट हमरे हो जाते जीवन में ना हो ये जब भगवानों के वोटिंग का बड़ा जलता आदमी के पूछता जुनून फिल्म में मंटू भैया इला आई रहे जुनून वही में लग रहा है कि मिलते मिलते हंसी बातियों में दिल खो गया तो क्या करे अनजाने में जाने तमन्ना कुछ हो गया तो क्या करे ऐसा नहीं वो प्यार रहा है मैंने का बेस कम पदा टेबल डाला बहुत बहुत करता है हेलो हेलो और ही टोन कर रहे हैं हेलो हेलो रहा था भैया अब मैं चेक हो गई बगना उतर गइल बा फिर चढ़ा दिया फिर चढ़ जाएगी मीन का सब बात एक और बात हाय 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 दरना दरना खिसियाई बुता मर जाई तड़प के खिसियाई बुता मर जाई तड़प के ऐसन बीमारी बात लाभ हजारों हजार पुरस्कार धीरज भैया संग संग हमारा प्रेमी भाई है आई
बड़ी सुंदर गायक रहल है गुड्डू साहनी जी रो सब सुन ले हो यही बतिया के वो कहे तो बदल दी है नीक ना लगेला नीक ना लगेला नीक ना लागेला नीक ना लगेला खाना पीना मुश्किल बजियल तहरा पीना मुश्किल बजियल तहरा पीना बोला तो नहीं तो जिंदा मत बुझियो जिंदा लाश बन के घूमता निकाब से जिंदा लाश बन के घूमता निकाब से ऐसन बीमारी बाटे लोभ राजा मंटू भैया पहले बेर बने कि दूसरा बेर मुखिया तीसरा बेर हैट्रिक फिर बहादुर भैया ऐसा बहुत बिहार में कम मुखिया के हुई जे तीसरा बेर बनल हो मंटू भैया तू उठ ना दल हो हमको पी के भागल हो ना तू ना दल हो हम जान गए यही पावन ना अच्छा ठीक बा अच्छा ठीक बा कहत नहीं भैया वापस भोलवा दे हले कहे कहे मुखिया जाला हां ए भाई तो इनकर गीत अलगे बताई सबे कहला नारे नारे बहुत बढ़िया बैठ जा कौन मुखिया 3 साल ना रहले केहू मुखिया एक बार हां दू बार तीसरा बेर केहू नहीं खे रहो ना हैट्रिक केहू ना मारी बाकी हे भैया का सपोर्ट होई तर वो कोइयो बार रह सकता नहीं का है जी ऐसे के इनकर व्यवहार ऐसा बा कि अपन वोट बिगाड़ दिए हैं जाके अगर इनका के इलेक्शन के 5 दिन पहले घुमा दी अपना पट्टीदार के वोट कट जाए दूसरा के छोड़ दे तब हम मुखिया जी सुने तो मजा आई ना सुने तो क्या मजा आई ना ना वहां का फरमाइश बा तने सुन ले बताओ भाई का करो वैसन हो जाला कम कम की बोले ला सब है सुनी के हुना ना मंटू भैया रवा जब इलेक्शन में लड़ल होको पहला बेर दूसरा बेर तीसरा बेर तरवा संगे 10 गो आदमी आगे पीछे गाड़ी में रहत होइलो सपोर्ट वोट मांगत होइलो बाकी हम देखले बने फिर बहादुर भैया जब वोट मांगे घूमल जाला जे संगवा बा आतना टेक्निक बाज होला तो कहे मत मंटू भैया जानत हो कबरुआ वोट मांगाता घूमत लो संगे कोनो बात नहीं बाकी जब कोनो मुर्गा के दुकान लोग जाइनु तई ना कहलो कि मुखिया जी मुर्गा खियाई कहलो मुखिया जी आज बीएफए नाम का मुखिया जी पूछ जाम कि बे पीस घिचले मरी कुछ ना जहां कोनो फ्रूटी में चले लोग जाई जे जे बेचाला तो जे जाइलो तो कहलो मुखिया जी बड़ी मेहनत रोगो करतनी हमनी के तो संगही बानी जा हां ये लगातार घुमाई से देहिए टाटा फाटो था बुझ गइलो तो वहां के जान कि बबुआ ना मैकडॉल मिली तो फ्रूटियो चले के चाहिए इलेक्शन के डेट जो बढ़े वाला होला तो मुखिया जी के छाती पर हाथ बा कि डेट मत बढ़ो 1 महीना में बढ़ी तो फिर 2-4 लाख के काम हो जाएगा आज संगवा बहु दोनों बार अगरबत्ती देखावले कि दुर्गा माई 15 दिन बढ़ जाए तो चानी कटी एक सारा खेला कहां बा इलेक्शन भइल बा तब ले एगो मेहरारू मरद से बाज गई कहो कुंवार में जो फोन कर दो तो आई लव यू आई डार्लिंग आई लव यू टू कहत रहलो बियाह के बाद एको बेर नहीं कहत
तो मर्दा कहता कि चुप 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 कुंवार में कहता नहीं हाँ। बियाह के बाद ना कहो काहे? तो का है काहे? तो मरद कहले कि चुप रहो चुनाव खत्म प्रचार खत्म चुनाव खत्म प्रचार खत्म अब चुनाव जो नहीं भाई तले न वोट मांगल जाला प्रचार कइल जाला अब वही भी होला जले नहीं भाई तले पीछे पीछे घुमत रह आई लव यू टू आई जान तार खातिर जान छरीक दे बियाह भइल एक बेर ले हल ओकर भइल खत्म बस चुनाव जी खत्म होता नहीं दूसरा पद कि प्यार में बनवलू हम के पागल तोहर चलते बानी घर से भागल मुखिया जी हम ना कहने कि 3 बेर हमार भाई रहल है डीकेसी चौथा बेर तने बिगड़ गइल हो हाँ जहिया रिजल्ट आवेला रहे मुखिया जी तबो देखनी अबो देखतनी जे मुखिया जी चुनाव जीत गइल बनी चेहरा पर अपना लाइट बा अनहरो में चढ़ा जा मुखिया जी मंटू भैया प्रणाम प्रणाम जतना लोहार गइल बा भैया मुंह पर टार्चो बरला पर नहीं खचिनत के उहे हमें क्यों कर भैया हार के चल त जब ये रिजल्ट आवेला रहता है हम कोई नहीं तो हमने के ब्याह संग हमने के कुल पार्टी के होई जा राजदो होई जा कांग्रेसो होई जा भाजपा होई जा अब गोइनी तो सूरज जना प्रत्याशी रहलो मुखिया जी एक हो बोरा माला एक हो बोरा अबीर सभे लेके हम कहनी तनी राय लेबे तो केकर का स्थिति बा कनिका जी काजी तो बहुत बहुत मंसाहारी सेवा पहले बनी लोग के फूल खींच गइल देरी करत रहता है तार चाचा लागल तब हमरा से मत खोजिए कहां बा कोई कहा दशा बारह अरे महाराज महाराज वोटवे घूम गइल भी एक तार माने जीता तने तो हां रोज यादव जी हम पैसा खर्च कर बरी ना वोट दिलो तो मार के बिगड़बो करबो रवा बाबू साहब अरे विकास कइले बने एक तरफा हो गइल बा गांव रवा जी वो तो हाथी लेके घूमत नहीं हो गिनाई तो बुझा जाई रउआ हम तो निर्विरोध के फेर में रहनी अब रोकाई नहीं माने सब है जीत ही के कहत रहे आ तले रिजल्ट आई मंटू मुखिया फलाना वोट से विजेता हो गए अब तो जे जीतल बा ओकरा के गोदी में लोग उठा ली हो माला पड़ता अबीर पड़ता मंटू भैया आ जितना जना हारल बड़े गमछी से मुंह तूप के अपना लड़का से कहता रहे कि बबुआ माला वाला बोरा खोली है मोह क्या है अधो दाम में लौटा देना तो इहो पूंजी बूढ़ल बोलतिया ये पूजी बूढ़ हमरा सोझा के कथन है अब मुखिया जी एगो और बात जान ले अभी हमारा अपन अनुभव हो और वो जो है जीतल हो को तो जे रउरापन होई वोट देले होई मेहनत कइले होई